अपने सब सुन रहा छी MS म्यूजिक एंड फिल्म्स के शानदार भक्ति में प्रस्तुति। डीजे अरमान बोले बोले शेरा वाली मैया की। पूते लागल दिया पूते लागल माँ शेरो बहली रूठे लागल। पूते लागल दिया पूते लागल तमा शेरा बहली रूठे लागल। पूते लागल दिया पूते लागल दिया में तेल जब सूखे लागल। जब से सेवका वह पूते लागल तमा शेरो बहली रूठे लागल। पूते लागल दिया पूते लागल माँ शेरो बहली रूठे लागल। बोले बोले शेरा वाली मैया की। डीजे अरमान डीजे अरमान कोके तैयारी मोर मैयारी आइल बा हमरा दुआर पर। ए माई फूल लोढ़ियानी ले के थाली बैठल बानी हम सार पर। टूटे लागल मन टूटे लागल मंदिर में सब कुछ झूठे लागल। जब से सेवका वह टूटे लागल तमा शेरा बहली रूठे लागल। पूते लागल दिया पूते लागल तमा शेरो बहली रूठे लागल। MS म्यूजिक एंड फिल्म्स उजान। डीजे अरमान डीजे अरमान कैसे बताई हम तोहके माई बानी बहुत परेशान हो। सुनवा न माई फेरू न होई केकरो से गलती देई द तनी ध्यान हो। उठे लागल सब उठे लागल मौका के फायदा उठे लागल। जब से सेवका वह टूटे लागल तमा शेरो बहली रूठे लागल। पूते लागल दिया पूते लागल तमा शेरो बहली रूठे लागल। बोले बोले शेरा वाली मैया की। डीजे अरमान डीजे अरमान दे द वरदान माई प्रेमी गणेश के जाई जिंदगिया सवर हो। मोरा माई हम तोर बेटवा सातो जन्म ले रहब। डोले लागल माई डोले लागल भक्ति में मनवा डोले लागल। जब से सेवका वह फूटे लागल तमा शेरो बहली रूठे लागल। पूते लागल दिया पूते लागल माँ शेरो बहली रूठे लागल। Recorded by MS Music and Films Ozan.